तो पंत जी जैसे कि जो उद्घोषक होथे, ओमन ह पूरा मंच ला बांध के रखथे, जितना भी दर्शक होथे। तो आप मन ह भी कैसे टाइप के, आप मन ह अपन उद्घोषक के जरिए से आप मन ह पूरा जितना भी पब्लिक रहिथे, दर्शक रहिथे, कैसे टाइप के आप मन ह सब झक ला बांध के रखे रहिथव? अब देखव, एक ठन पुराना कहावत हे कि हांडी के भात ला एक ठन चाउर ला छू के आदमी ला अंदाज लगाना पड़थे कि भात ह पकिस कि नहीं पकिस। वइसने हमन ला पब्लिक ला भी देखना पड़थे सर्वप्रथम। जैसे हमन मंच में जाथन, तो सर्वप्रथम पब्लिक मन बैठे हे, उनखर हाव भाव, उनखर का डिमांड हे, उनखर कैसे का हे, ये चीज ला भांप के फिर हमन ला ओखरे हिसाब से कार्यक्रम के संचालन करे ल पड़थे। मेन बात उहीच रथे। अब पब्लिक ला बांध के रखना ही एक उद्घोषक के सफलता रथे। अउ ओखर बाद फिर गायक मन, डांसर मन अपन करथे, लेकिन उद्घोषक के मुख्य भूमिका रथे। हाँ। तो आप मन ह भी पब्लिक मन के बीच में शेर शायरी कुछ करत हो, तो हमर दर्शक मन ला कुछ बता रहिथव, कैसे टाइप के आप मन करथव? अब सर्वप्रथम तो मैं ह जैसे कि मंच में जाथंव, तो कुमकुम सा आदर, चंदन सा प्यार, कुमकुम सा आदर, चंदन सा प्यार और शब्दों का समर्पण लेकर माँ सरस्वती की वंदना करता हूँ और इसी के साथ में कार्यक्रम का शुभारंभ करता हूँ। यही शब्द के साथ मैं ह मंच में शुरुआत करता हूँ। हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आवा मनोहर अउ आप मन ह देखत हव अपन यूट्यूब चैनल मनोहर पटेल। त आप जम्मो झक ला पता हवय कि हम अपन चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला, उद्घोषक मन ला, कोई भी कलाकार हवय, आप मन के बीच म लाथन और रूबरू कराथन। तो आज हमर साथ म एक कलाकार भी हवय और एक उद्घोषक भी हवय, जेखर मन से हमन ह बातचीत करबो। तो पंत जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म बहुत बहुत स्वागत हवय। बहुत बहुत धन्यवाद। तो आप मन ह बता रहिथव कि आप मन कहाँ के रहइया हो, आप मन के गांव कौन सा हवय? सर्वप्रथम तो मैं ह पहले अपन पूरा परिचय बता देथंव। हाँ, बिल्कुल, हमर दर्शक मन ला बता रहिथव। मोर मयारू जतका भी दर्शक मन हे, मोला बीडी पंत अउ खास करके पंत अउ बाबा जी के नाम से ज़्यादा जानथे। अउ मोला प्यार दुलार भी मिलथे। हाँ। अउ मनोहर पटेल जी, आपके यूट्यूब चैनल को भी, अउ आपको भी बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद हे। जी, धन्यवाद। अउ मैं ह मरवाही के पास भरीडांड के रहइया हूँ। हाँ, हाँ। ये हा आप मन धनपुर से भी जाओ तो भी भरीडांड परही, दानीकुंडी से आओ तो भी भरीडांड परही। हाँ। अब फिलहाल मैं पिछले 2 साल पहले हमर ये जिला में छत्तीसगढ़ी लोक कलाकार कल्याण संघ के गठन होए रहिसे। हाँ। तो सर्वप्रथम मोला मरवाही ब्लॉक से सचिव बनाए गए रहिसे। जी। फिर मोर क्रियाकलाप अउ मोर काम करे के तरीका ले खुश होइन, तो मोला जिला वाले मन जिला प्रभारी के रूप म स्वीकार करिन। जी। अउ ओकरो मन ला बहुत बहुत कोटि से धन्यवाद करत हूँ कि मोर जैसे गांव देहात के रहइया ला अतका बढ़िया पद से सम्मानित करिन। हाँ। अउ आज जतका भी हमर जिला में हमर संघ के पदाधिकारी हैं, अब्बड़ मया प्यार दुलार देथें। अउ उनखर से मैं बहुत प्रभावित रथंव। अपन संगे संग अपन जीवन के अनुभव ल ओमन ल शेयर करथंव, अच्छा मानथे जानथे अउ बढ़िया प्यार देथे मोला। तो आप मन ह कइसे, आप मन ह ये सब से जुड़े, कइसे आप मन ह संगीत म रुझान करे हो? कतेक दिन आप मन ह, मतलब कौन सा समय रहिसे तब से आप मन ह लोक कला मन से जुड़े हो? मैं ह मूलतः सन 87-88 से हायर सेकेंडरी पास करेंव। हाँ। ओखर बाद दुर्ग चले गेंव, मोला प्राइवेट स्कूल म शिक्षक रहेंव। हाँ। और लगातार 10 साल उहाँ मैं शिक्षा दान करेंव। अउ ओ समय विद्यालय म छोट-छोट लइका मन से हमन सांस्कृतिक कार्यक्रम करवात रहेन। हाँ। तो गायन के प्रेरणा मोला उहेंच ले मिलिस। अच्छा। संगीत ला मैं ह थोड़ा बहुत जानत रहूँ। हाँ। अब वाद्य यंत्र ला कभू हाथ नहीं लगाए रहूँ। अच्छा। अब वो दिन ले मोला शुरू होइस। फिर 91-92 में मोला संस्था छोड़ना पड़ गए कुछ पारिवारिक परिस्थिति वश। हाँ। घर में आयो, तब तक में छत्तीसगढ़ी गीत हमर काफ़ी, हमर मरवाही क्षेत्र में प्रचलित हो गए रहिसे। संजीवन टांडिया जी के शुरू शुरू गाना निकले रहिसे सपेरा बाबू के। हाँ। त उनखर जतका कैसेट के गाना रहिस, ओला मोला बहुत प्रभावित होय मैं। हाँ। अब वो दिन ले मोर मन में जुनून हो गए कि मैं ह एक न एक दिन संजीवन टांडिया जी से मिलहूँ। हाँ। तो साइकिल चला के मैं ह भरीडांड ले कुदरी आए रहूँ। अच्छा। आयो, अपन परिचय ल बतायो, तहाँ ले मोला अपन घर म रोकिस। हाँ। और रोके के बाद बोले, "दिखाइए आपका गाना।" अतेक बड़ कलाकार के सामने में थोड़ा सा झिझक लगिस मोला जरूर। हाँ। फिर मैं ह ओला दिखायो, एक ठन देवी गीत लिखे रहूँ नर्मदा मैया के। हाँ। तो बोले, "थोड़ा कन गुनगुना के बतावो।" हाँ। तो उमन ला गुनगुना के बतायो, तो बोले, "गाना तो आप मन के बढ़िया है। हाँ। और मैटर भी बढ़िया है। एला मैं ह नटराज में रिकॉर्डिंग करहूँ करके। हाँ। त फिर पूरा ओमन ला गाना दे हंव। हाँ। ओमन अपन रिहर्सल करिन अउ गाना ला नटराज कंपनी में गाइन। अउ नर्मदा मैया के बहुत ही सुंदर गाना मोर सर्वप्रथम संजीवन भैया गाइस। अउ दू लाइन में वो गाना ला आप मन ला गुनगुना के बतात हंव। गुनगुना रहे थे, जरूर, जरूर। झुर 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 दूध के धारा, झुर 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 दूध के धारा बोहय देखव भैया, आदि भवानी नर्मदा मैया खेलय छापक छैया, आदि भवानी नर्मदा मैया खेलय छापक छैया। ये गीत ला संजीवन जी और इमला जी दोनों मिल के गाए रहिन। अउ अड़बड़ चलिस ये गाना ह वो समय। जी। अउ वो समय ले संजीवन भैया प्रभावित होइन, तहाँ ले मोला फिर गीत के फरमाइश करे लागिन। हाँ, हाँ। तो काफ़ी सारा गीत मैं हा उमन ला दे हंव। मोर गाना ला पहले तो शुरू में काट छांट करिन जरूर, हाँ। लेकिन अंत में गाइन त जिसना मैं लिखे रहूँ उसने गाइन। अच्छा। वही हा मोर बर पुरस्कार है। अच्छा। हाँ। तो आप मन बहुत सारा राइटिंग के भी, आप मन हा लेखन क्षेत्र में भी आप मन हा रुचि रखथव। हाँ। तो अभी तक आप मन ह लेखन करे तो सबसे ज्यादा कौन सा गीत के चलन होइस अउ दर्शक मन ह पसंद करिन हवय? लगभग मोर गाना मिक्सिंग में रहिस। अच्छा। रामायण के भी मैं ह गाना लिखत रहे हूँ, हाँ। अउ देवी गीत के भी गाना लिखे हूँ, हाँ। अउ छत्तीसगढ़ी लोकगीत ला भी लिखे हूँ। हाँ। लेकिन कुछ दिन के बाद मोला ऐसे लगिस कि जतका भी मोर रचना है, अनमोल है मोर बर। हाँ। तो मैं हा वो दिन ले अपन अनमोल रचना ला फिर लुटाना बंद कर दे हूँ। अब ये जिंदगी में मैं प्रण कर ले हूँ कि जतका गाना ला गाहूँ, अब वो गाना ला मिहीच हर गाहूँ। जी। वो पिछले साल मैं हा नवरात्रि के सीजन में दू ठन देवी गीत निकाले रहूँ पीएस स्टूडियो पेंड्रा से। हाँ। अब थोड़कन तो नहीं चल पाइस, लेकिन जतका भी चलिस, हमर बर बढ़िया रहिस। अउ मया प्यार अच्छा मिलिस, काबर कि मैं अपन क्षेत्र के देवी देवता मन ला लेकर के वो गीत ला बनाए रहूँ। हाँ। त कतको झन तो इसने रहिन कि नहीं जानत रहिन, ओमन ला जानकारी मिलिस कि भाई यहाँ ये प्रकार के देवी स्थल है। हाँ। अउ वही मोर बर बहुत भारी पुरस्कार है। तो आप मन के परिवार में अउ पहली से ही ये संगीत क्षेत्र में रुचि रखन ह रहिन हे कि आपे मन पहली आवा? अब तइहा के जमाना में का रहिस हे पटेल जी कि गाना बजाना चलत रहिस, त मोर पिताजी ह चिकारा बजाए, हाँ। अउ बांस गीत वाला। हाँ, हाँ। त वही ला हमन बचपन म सुते सुते सुनत रहेन। अच्छा। अब वो कथे ना कि कुछ ना कुछ जो पूर्वज मन रथे, हाँ। ओखर कुछ ना कुछ अंश आ जथे, हाँ, हाँ। तब वही ला संयोग मान लेवा। हाँ। अब अइसने बात है, अब उहें से मोला प्रेरणा भी मिलिस, अउ मैं अपन आप ला बहुत धन्य हूँ कि मोर पूर्वज मन करिन, ओला मैं थोड़ा सा ऊपर उठाया हूँ। हाँ। अब आज के दिन म मैं मूलतः उद्घोषक के रूप में जाने जाथों पटेल जी। जी। काबर कि पारिवारिक आर्थिक स्थिति थोड़ा मजबूत नहीं रहिस हे, अच्छा। ते कारण से वो समय मैं हा गीत और संगीत ला अपन रिकॉर्ड नहीं कर पाया हूँ। उद्घोषणा में मैं हा लगभग मोला 13-14 साल हो गए। जी। गायक मन के साथ में चलथों, ये आशा कौशिक भैया के साथ में चला, जुगेश्वर बसंत जी हैं उनके साथ में चला, वेद प्रकाश नागवंशी जी उनके साथ में चला, प्रदीप पनरिया जी हैं उनके साथ में भी चला, और इधर आपके सूरजपुर के कलाकार हैं, जी। कभी-कभी याद कर लेते हैं तो उनखर मन संग भी चल देता हूँ। जी। अब ऐसे करके अपन शौक ला, अब ऐसे नहीं, उद्घोषणा के संगे संग में मोला गाए का भी मतलब मौका मिल जाथे। जी। अब यही मोर बर सौभाग्य है। जी। तो पंत जी, जैसे कि जो उद्घोषक होथे, ओमन ह पूरा मंच ला बांध के रखथे, जितना भी दर्शक होथे, तो आप मन ह भी किसे टाइप के, आप मन ह अपन उद्घोषक के जरिए से आप मन ह पूरा जितना भी पब्लिक रहिथे, दर्शक रहिथे, किसे टाइप के आप मन ह सब झक ला बांध के रखे रहिथव? अब देखव, एक ठन पुराना कहावत हे कि हांडी के भात ला एक ठन चाउर ला छू के आदमी ला अंदाज लगाना पड़थे कि भात ह पकिस कि नहीं पकिस। वइसने हमन ला पब्लिक ला भी देखना पड़थे सर्वप्रथम। जैसे हमन मंच में जाथन, हाँ, हाँ। तो सर्वप्रथम पब्लिक मन बैठे हे, उनखर हाव भाव, उनखर का डिमांड हे, हाँ, हाँ। उनखर कैसे का है, ये चीज ला भांप के फिर हमन ला ओखरे हिसाब से कार्यक्रम के संचालन करे ल पड़थे। मेन बात उहीच रथे। अब पब्लिक ला बांध के रखना ही एक उद्घोषक के सफलता रथे। हाँ। अउ ओखर बाद फिर गायक मन, डांसर मन अपन करथे, हाँ। लेकिन उद्घोषक के मुख्य भूमिका रथे। हाँ। तो आप मन ह भी पब्लिक मन के बीच में शेर शायरी कुछ करत हो, तो हमर दर्शक मन ला कुछ बता रहिथव, कैसे टाइप के आप मन करथव? अब सर्वप्रथम तो मैं हा जैसे कि मंच में जात हूँ, हाँ। तो कुमकुम सा आदर, चंदन सा प्यार, कुमकुम सा आदर, चंदन सा प्यार और शब्दों का समर्पण लेकर माँ सरस्वती की वंदना करता हूँ और इसी के साथ में कार्यक्रम का शुभारंभ करता हूँ। यही शब्द के साथ मैं हा मंच में शुरुआत करता हूँ। अच्छा। ओकर बाद गायक गायिका मन ला बलात हूँ। हाँ, हाँ। अउ अतका ज्यादा तो नहीं बनत हे, फिर भी मतलब जतना भी करथों, पब्लिक मन खुश रथे, ये मोर बर पुरस्कार हे। जी। तो संगवारी हो, आप मन ला पता है कि जब आप मन प्रोग्राम देखथे कोई भी गायक के, तो उद्घोषक के ही एक मुख्य किरदार होथे, जो पूरा दर्शक मन ला गुदगुदाथे अपन हंसी से और अपन जो चुटकुला हवय, अपन हास्य के जरिए से आप मन ला गुदगुदाथे, तो एक उद्घोषक ही होथे। तो पंत जी, आप मन ह अभी तक कतेक सारा मंच म चल दे हो करीबन उद्घोषक के? अब वो गिनती तो नहीं करे हूँ पटेल साहब, समझ लेव कि 15 साल में जतका भी होए होही। हाँ, हाँ। अउ अभी फिलहाल जुगेश्वर बसंत जी के साथ में लगातार चलत हूँ मैं। हाँ। त मैं ह उखर से अभी लगातार जुड़े हूँ नवरात्रि से। तो नवरात्रि से अभी तक में लगभग 60-65 ठन प्रोग्राम हो चुके हैं। हाँ। अउ एखर पहिली के गिनती तो नहीं कर पा रहे हूँ। हाँ। फिर भी ये मान के चलो कि महीना में 10 ठन, 15 ठन, 8 ठन, 10 ठन, हाँ। ऐसे टाइप के चलत रहिथे, बरसात ल छोड़ के। जी। हाँ। तो और आप मन के परिवार के बारे में आप मन ह बता रहिथे, घर परिवार में आप मन के कौन कौन हवय? अब मैं ह बड़ा सौभाग्यशाली हूँ पटेल साहब कि मोर पास तीन तीन ठो लक्ष्मी है। अच्छा। और सबसे छोट का लड़का है, 10वीं में है। हाँ। बड़े वाले बेटी की अभी मैं ह विगत 21 तारीख ला शादी करे हूँ। हाँ। और मंझली वाले भी अभी शादी के लायक हो गए हैं। हाँ। और दोनों मन के शिक्षा एमए करे हैं इंग्लिश लिटरेचर में। हाँ, हाँ। और ओखर बाद वाले नोनी हा बीएससी सेकेंड ईयर में है ए साल। हाँ। और छोटा वाला लड़का 10वीं में है। मोर संगिनी है जीवन साथी, जेन मोला पग पग म सहयोग देथे। हाँ। अभी तुमन ला बता दो, ओला खुद पता नहीं होही कि मैं कहाँ बैठे हूँ। लेकिन ऐसे हमर बीच में कभी भी कंफ्यूजन नहीं रहे। हाँ, हाँ। अभी इंटरव्यू के बाद मैं फोन करके बताहूँ कि मैं इहाँ हूँ, त उमन ला पूरा विश्वास रहथे कि जहाँ भी होही, अच्छे होही। हाँ। तो आप मन ह काफ़ी ही समय से आप मन ह छत्तीसगढ़ी लोक कला मंच से जुड़े हवा, आप मन ह एक उद्घोषक भी हवा और आप मन ह राइटर भी हवा और साथ में आप मन ह गीत संगीत भी गात हवा एक गायक के रूप में। तो कैसे टाइप के आप मन ला लगथे कि छत्तीसगढ़ कल्चर से आप मन ह जुड़े हवा, गीत संगीत हमर संस्कृति से जुड़े हवा? अब वैसे पटेल साहब कि संस्कृति तो हमर विरासत हे। हाँ। पहले हमन क्षेत्र में एक मिक्स छत्तीसगढ़ी चलत रहिस। हाँ। ना ओला हमन हिंदी में कह सकत रहेन, ना भोजपुरी में, हाँ। ना छत्तीसगढ़ी में। हाँ। लेकिन जब से थोड़ा ये छत्तीसगढ़ी गीत और संगीत हावी होइस हमर क्षेत्र में ना, तो प्योरिटी आ गए हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा में। और नहीं तो पहले तो पूरा मिक्स रहिस, अंग्रेजी भी उहिच में रहिस, हिंदी भी उहिच में रहिस, और सब भाषा के मिक्सिंग रहिस हे। जी। लेकिन आज हमर गीत और संगीत के जतका भी कलाकार हमर बीच में आइन, तो हमर भाषा में काफ़ी सुधार होइस। और मैं हा रामायण के माध्यम से भी जतका भी मैं गाथों और स्वयं ही टीका भी करथों। जी। और आप मन ला बता दों, मैं हा 92 तक बाजा गाजा ला हाथ नहीं लगाए रहूँ। हाँ, हाँ। त मैं हा सर्वप्रथम अपन हाथ से एक ठन बेंजो बनाए हूँ। हाँ, हाँ। अपन खुद हाथ से। अच्छा। और वही बेंजो ला बजात, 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 बजात मोला शौक लगिस, त मोर बड़े भैया हा मोर बर हारमोनियम ले देहिन। हाँ, हाँ। हारमोनियम से फिर मैं थोड़ा बहुत अपन हाथ वाथ इधर उधर सेट करों। और वहीं से फिर मोर गुरु ये मा कोनो नहीं है अभी। अच्छा। और थोड़ा बहुत सबे बजा लेथों, हारमोनियम भी बजा लेथों, बेंजो भी बजा लेथों, हल्का फुल्का पैड भी बजा लेथों, हाँ। जैसना मौका मिलथे हाथ साफ कर लेथों। अच्छा। तो अभी आप मन ह हमर छत्तीसगढ़ के दर्शक बर अउ हमर छत्तीसगढ़ के जो संस्कृति बर आप मन ह कुछ अउ आघू करे बर सोचे हो, ह बता रहितेव। पटेल साहेब, अइसना है, छत्तीसगढ़ी हो या कोनो भी गीत संगीत के कलाकार हो, हाँ। मैं हा तो अपन जिंदगी में एक ही उद्देश्य मान के चले हों कि हमन ला सरस्वती और लक्ष्मी ला दोनों में अंतर रखना है। हाँ। अगर हमन लक्ष्मी के पीछे भागबो तो सरस्वती हमला कभी हाथ नहीं मिलने वाला। हाँ। तो हमला सरस्वती की सेवा करना है। हाँ। सरस्वती संगीत में यदि हम पारंगत हो गेन तो लक्ष्मी ला अपने आप आना पड़ही। हाँ। मोला बड़ा दुख होथे आजकल के हमर जतका भी कलाकार संगी मन से मुलाकात होथे, हाँ। तो सर्वप्रथम कथे, "कतका देबे?" अच्छा। अब ये ले मोला बड़ा दुख लगथे, भाई, तेहा कतका के काबिल हस, वो चीज ला पहले शो कर। हाँ। तो संगी संगवारी जम्मो कलाकार मन से मोर यही सादर निवेदन हवे कि पहले अपन आप ला योग्य बनावव। और जब आप मन के योग्यता आ जही ना, तो धन लक्ष्मी अपने आप आही। और जेन इंसान, जेन कलाकार ह पहले लक्ष्मी के पीछे भागही ना, वो सरस्वती ला नहीं पाए। ये मोर अनुभव है। जी, तो पंत जी, आप मन ह बता रहिथे कि अभी तक आप मन ह काफ़ी ही समय से लोक कला मन से जुड़े हवा, तो अभी जैसे नवा नवा जो युवा कलाकार हवय या ये क्षेत्र में, ये फील्ड में आना चाहत हवय, तो किसे टाइप के उमन ह शुरुआती दौर में अपन तैयारी करे, कौन कौन सा बात ला लेके चला कि उमन ह अच्छा से एक सफल कलाकार बन सके? अब देखो पटेल साहब, ऐसे है कि संगीत ला सीखे ला नहीं पड़े, कुछ ओखर अंतरात्मा में, कुछ ओखर आप में कला, गॉड गिफ्ट जेला अंग्रेजी में कथे। जी। तो गॉड गिफ्ट अगर है तो ओला उकेरना, ओला संवारना, तो हमन ला सर्वप्रथम का करना चाहिए? हमन ला अभ्यास करना चाहिए, अपन से बड़े बुजुर्ग कलाकार मन के संगति करना चाही, ओखर हाव भाव ला देखना चाही कि कैसे हे, फिर ओखर हमन ला नकल करना चाही। और संगीत अतका आसान नहीं है, इंसान जी के मर जाथे लेकिन संगीत में पारंगत नहीं हो पाए। तो हमन जतका भी अवइया कलाकार हे, नवा नवा संगी संगवारी मन, त मोर तरफ ले इही संदेश हे कि आप मन संगीत के प्रति अपन रुझान ला बराबर बनाए रखो। एक न एक दिन आप मन ला अगर वो चीज के पीछे पड़े रहो तो सफलता जरूर मिलही। इही संगीत के मूल मंत्र हे। जी, तो बहुत बहुत धन्यवाद पंत जी। तो पंत जी, आप मन से विदा लेबो, ओखर से पहले हमन ह चाहत हन कि हमर दर्शक मन ला आप मन ह एक अउ सुंदर से आप मन ह गाना सुनाए रहिथे, फिर आप मन से हमन ह विदा ले रहिथन। अब मैं हा पिछले साल एक ठन देवी गीत ला निकाले रहूं। हाँ। और हमर क्षेत्र के मशहूर देवी हे, जेला हमन बौगी डड़हिन देवी कथन। ये गीत ला मूलतः मैं संजीवन टांडिया बर लिखे रहूं कोनो जमाना में कुदरगढ़ी मैया के नाम से। हाँ। अब वो गाना ला नहीं कर पाइन, त मोला ऐसे लगिस कि काबर ना ये गाना ला मैं अपन क्षेत्र के देवी बर एला कन्वर्ट करके लगाऊं। तो ये गाना ला पिछले साल मैं हा रिकॉर्ड करों और रिकॉर्ड धूम अच्छा गाना बजिस हमर क्षेत्र में। आज भी वो गाना ला जहाँ भी हमन जाथन, वही वही गाना बजथे, काबर कि वो विषय में आज तक कोनो कलाकार मन नहीं गाए रहिन। अच्छा। अब वो गाना जब बीच में आइस ना, तो बहुत पब्लिक मन ओला पसंद करिन। वो गाना ला दू लाइन में गुनगुनात हूँ आप मन के बीच में। कहाँ गए दाई तेहा मड़िया ला छोड़ के, तोरे जय हो बौगी डड़हिन, जय हो मोर बने देवी माँ। ए दे सातो बहिनी सुआ नाचे तोरे अंगना मा तरी हरी नाना रे नाना ना। कहाँ गए दाई तेहा मड़िया ला छोड़ के, तोरे जय हो बौगी डड़हिन, जय हो मोर बने देवी माँ। ए दे सातो बहिनी सुआ नाचे तोरे अंगना मा तरी हरी नाना रे नाना ना, नाना ना। ये गाना रहिस हे। जी, बहुत ही बढ़िया पंत जी। जो भी कलाकार होथे, अपन जो देखथे और जो भी अपन क्षेत्र के होथे, वही ला लेके गीत संगीत मा ढाल देथे और अपन हमर बोली भाखा होथे, ओला हमर छत्तीसगढ़ के जो कल्चर हवय, पूरा सब दर्शक मन के बीच मा रखथे। तो एक छत्तीसगढ़ के कलाकार ही होथे, जो हमर डूबते हुए बोली भाखा हवय, ओला अपन संगीत के माध्यम से सजा के, पिरो के सब पब्लिक मन के बीच मा रखथे। अउ एक हमर छत्तीसगढ़ मा संजोए हवय अपन संगीत के माध्यम से, तो आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद हवय कि आप मन ह भी हमर छत्तीसगढ़ के लिए अतेक सब कुछ करत हव। बहुत बहुत मनोहर पटेल जी। अब मैं मयारू दर्शक मन से भी निवेदन करहूँ कि हमर मनोहर पटेल यूट्यूब चैनल ला ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें, लाइक करें और सबो जन ला एला शेयर भी करें। और संगे संग मा आपो मन ऐसे कलाकार बनव कि एक दिन आप मन के बीच मा भी हमर मनोहर भैया अपन पूरा टीम के साथ में आए और पूरा छत्तीसगढ़ बर आप मन के संदेश ला बगराए अपन यूट्यूब चैनल के माध्यम ले। तो जम्मो संगवारी मन ला मोर डहार ले मया दुलार, जय हिंद, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, अभी हमर साथ म पंत जी रहिस हे, जेखर मन से हमन ह गोठ बात करे हवन। तो आप मन ह बताहा हमर वीडियो ह कइसे लगिस हवय और दया मया देते रहिहा। तो चला फिर मिलथन अउ कोई नवा वीडियो म, कोई नवा पहुना के साथ। तब तक के लिए आप जम्मो झक ला जय जोहार हवय।